श्री महाविद्या अंतर्गते दक्षिणे कालिका मंत्र। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा। ओम क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं दक्षिणे कालिके क्रीं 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 ह्रीं ह्रीं हुं हुं स्वाहा।
ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा। ॐ ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं दक्षिणे कालिके ग्रीं ग्रीं ह्रीं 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 हुं हुं स्वाहा।
ओम ग्रम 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 हुम हुम दक्षिणे कालिके ग्रम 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 हुम हुम स्वाहा। ओम ग्रम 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 हुम हुम दक्षिणे कालिके ग्रम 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 हुम हुम स्वाहा। ओम ग्रम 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 हुम हुम दक्षिणे कालिके ग्रम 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 हुम हुम स्वाहा। ओम ग्रम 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 हुम हुम दक्षिणे कालिके ग्रम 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 हुम हुम स्वाहा। ओम ग्रम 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 हुम हुम दक्षिणे कालिके ग्रम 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 हुम हुम स्वाहा। ओम ग्रम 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 हुम हुम दक्षिणे कालिके ग्रम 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 हुम हुम स्वाहा। ओम ग्रम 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 हुम हुम दक्षिणे कालिके ग्रम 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 हुम हुम स्वाहा। ओम ग्रम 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 हुम हुम दक्षिणे कालिके ग्रम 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 हुम हुम स्वाहा। ओम ग्रम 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 हुम हुम दक्षिणे कालिके ग्रम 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 हुम हुम स्वाहा। ओम ग्रम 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 हुम हुम दक्षिणे कालिके ग्रम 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 हुम हुम स्वाहा। ओम ग्रम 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 हुम हुम दक्षिणे कालिके ग्रम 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 हुम हुम स्वाहा। ओम ग्रम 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 हुम हुम दक्षिणे कालिके ग्रम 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 हुम हुम स्वाहा।